पाठ 5 जिणेन म्हाका सगळें दिलें. हांवें कितेंच मागल्या बगर जिणेन म्हाका सगळें दिलें. खोप दिली रांदन दिलें, रान्नीचेर तपलें दिलें. भांगरावरी पितळें भितर, मोतयावरी शीत दिलें. आंब्या रुखा सावळी दिली, चुडटांचें वारें दिलें. मळबावरी निळ्या तळयांत साळकांचें रूप दिलें. तर कवी आमकां पयल्या पॅरेग्राफान कितें म्हणटा? हांवें कितेंच मागल्या बगर जिणेन म्हाका सगळें दिलें. हांवें कांयच मागूंक नासलें अशें तो म्हणटा, तरी देवान आनी जिवितान म्हाका सगळें दिलें. आय डीड नॉट आस्क फॉर एनीथींग, येट गॉड एंड लायफ गेव मी एवरीथींग. खोप दिली रांदन दिलें. खोप दिली म्हटल्यार म्हाका एक ल्हानशें घर दिलें, झोपडी दिली. इट गेव मी अ स्मॉल हट टू लीव. रान्नीचेर तपलें दिलें. इट गेव मी अ वेसल टू कूक. ते चुलीचेर दवरपाक एक तांब्याचें सुंदर तपलें म्हटल्यार भांडें, वेसल दिलें. उपरांत म्हणटा, भांगरावरी पितळें भितर, मोतयावरी शीत दिलें. भांगरावरी पितळें भितर म्हटल्यार इनसायड द शायनींग ब्रास पॉट दॅट लुक्स लायक गोल्ड. भांगरावरी. इट गेव मी वायट रायस लायक पर्ल्स टू ईट. मोतयां म्हटल्यार पर्ल्स आनी शीत म्हटल्यार रायस. आंब्या रुखा सावळी दिली. आंब्या रूख म्हटल्यार मँगो ट्री. सावळी दिली म्हटल्यार इट गेव मी शेड. सो इट गेव मी द शेड ऑफ अ मँगो ट्री टू रेस्ट. चुडटांचें वारें दिलें. चुडटां मीन्स द कोकोनट ट्री leaves. We also call them coconut fronds. So it gave me sweet cool breeze blowing through the coconut leaves. मळबावरी निळ्या तळयांत. मळबावरी means like the sky. निळ्या तळयांत means beautiful blue pond. So in the beautiful blue pond that reflects the sky. साळकांचें रूप दिलें. साळक म्हटल्यार लिली. इट गेव द ब्युटिफूल फॉर्म ऑफ लोटस ओ लोटसीस. मोगाळ पिकाळ माती दिली, गांवां येदें भाट दिलें. घरा भितर पोरसा भितर पोरां फळां पीक दिलें. वाव दिलो वादळ दिलें, लख्ख विजे हांचे दिलें. दोंगरा येद्या ल्हारां मदीं दिव्या घरा मन दिलें. तर मोगाळ पिकाळ माती दिली मीन्स इट गेव मी लविंग. मोगाळ म्हटल्यार लविंग. पिकाळ मीन्स फर्टायल सॉयल. इट गेव मी गूड लविंग अँड फर्टायल सॉयल. गांवां येदें भाट दिलें. इट गेव मी a big property as big as the village. घरा भितर पोरसां भितर, inside the house. घरा भितर, inside the garden. पोरसां भितर. पोरां फळां पीक दिलें. पोरां फळां पीक दिलें means it gave me a rich harvest of children and fruits. पोरां means children. फळां means fruits. वाव दिलो वादळ दिलें. इट गेव मी स्ट्रॉंग विंड. इट ऑल्सो गेव मी स्टॉर्म. लख्ख विजे हांचे दिलें. इट गेव मी द ब्रायट ब्रिलियंट लाफ ऑफ लायटनिंग. दोंगरा येद्या ल्हारां मदीं इट गेव मी द करेज ऑर द ब्रेवरी ऑफ माउंटन सायज्ड वेव्स. ल्हारां मीन्स वेव्स. दिव्या घरा मन दिलें. And it gave my mind a divine glowing home.
गुलाब दिले कांटे दिले. इट गेव मी रोजीस, इट गेव मी थॉर्न्स. कांटे सोंसपी काळीज दिले. इट गेव मी अ हार्ट केपेबल ऑफ एन्ड्युरिंग दोज थॉर्न्स. उमाशेच्या दोळ्यांत म्हज्या, इन द आयज ऑफ माय डार्क मूनलेस नायट. उमाशे. पुनवेचें सपन दिलें. इट गेव मी द ड्रीम ऑफ अ फूल मून नायट. पुनव मिन्स फूल मून नायट. हांवें कितेंच मागल्या बगर, विदावट मी आस्किंग फॉर एनीथींग, जिणेन म्हाका सगळें दिलें. लायफ गेव मी एवरीथींग. कोलवाच्या खोपींत म्हज्या, इनसायड माय हंबल मड हट, विश्वाचें धन दिलें. इट गेव मी द वेल्थ ऑफ द एंटायर युनिवर्स. विश्व म्हटल्यार संवसार. आख्ख्या संवसाराचें म्हाका धन दिलें. तर ही कविता आमकां कितें शिकयता वा देख दिता? मनशा कडेन कितलेंय उणें आसूं, पूण सैम आनी देवान ताका जें कांय दिलां, देखीक आमकां एक ल्हानशें घर दिलां. तातूंत ताणें समाधानी आनी खोशी रावूंक जाय. तातूंत ताणें ताच्या वांगडा रावपी मनशां दिल्यान, तांकां बाल भुरगीं दिल्यान. खरें सूख आमकां पयशांनूच मेळना, पूण मनाच्या समाधानान मेळटा. तर कवितेंत कवी म्हणटा, जिवितांत वा देवान म्हाका न मागता वा मागनासतना खूब कांय दिलें. वारें दिलें, सावळी दिली, माती दिली, फळां दिलीं, पोरां दिलीं. देखून आमी सदांच जिवितांत उपकारी रावूंक जाय. उपरांत म्हणटा, जिवितांत गुलाब दिले. गुलाब म्हटल्यार सूख. आनी कांटे दिले म्हणटा ते म्हटल्यार दूख. पूण दुखाक भियेनासतना ताका सोंसपाचें धैर्य दवरूंक आमी जाय. कवी म्हणटा, अमावस्या उपरांत पुनव येता, तशेंच कठीण दिसा उपरांत बरे दीस येतात. हो बरवासो आमी सदांच दवरूंक जाय. So the moral of the poem is, the poem teaches us that true happiness does not come from luxury or expensive material things. Even inside a humble mud hut with basic food, a person can find the ultimate peace and wealth of the entire universe. We must live with a sense of thankfulness. So the poet says, without us even asking, nature and life and God provide us with essentials like fertile soil, cool shade, refreshing breezes, and sustaining food. We should recognize and be grateful for these. Life is beautiful with a balance of joy and sorrow. Just like a rose plant has both beautiful flowers and sharp thorns, life brings both happy times and difficulties. The poem reminds us to have a strong heart to endure tough times, remembering that just as bright full moon follows a dark moonless night, better days will always come.